हूँ अब जी अरे कहाँ बड़ा सही देखो सब पानी खाती कहाँ लेके आइल बनी हम जल्दी आओ सन क्या बाबू जी ओए देख पानी खाती कपड़ा लेके आइल बनी जीन्स शर्ट देखो तू खाते है देख देखिए ये मतलब वाह ऐसे ले लिया हां भैया ए जी बाबू सन के तो दुनिया के कपड़ा बा बबनिया सन के कपड़ा नहीं फेंकने के लेके आवेला तार दिमाग खराब बा अरे बाबू बाड़े सोन एकनी के साभा सोसाइटी में उठे के बा बैठे के बा हेकनी के कौन साभा सोसाइटी में जाए के बा आ उठे के बैठे के बा हो एकनी के नया कपड़ा चाहिए अब हमार दिमाग मत चटो जा खाना वाना बनाओ ठीक हाँ सर करता है चलो बाबू हेकनी के नया कपड़ा चाहिए रे बाबू तो हनी के जा सही देख लो सोन ओवर अगर होई तो फेनु चेंज कर दिया जाई जा सो हेलो प्रणाम प्रणाम बोली का बात बड़का लइकवा देखी ना बड़का लइकवा बीएससी में पढ़ला आ छोटका आईएससी में शादी के मैं अभी शादी के कौन ए बाबू जी हैं बाबू जी का बाबू बोलो बाबू जी 2000 रुपए चाहिए एगो दोस्त के बर्थडे में गिफ्ट कर देगा गिफ्ट कर देत बा हां का तो टेंशन का लेला काम भाई ले सन पैसा अरे तोहनी खातिर हम कमाता नहीं 2000 चाहिए हाँ, ले 2000 4000 ले ले 4000 पे ले तोरो 4000 बा ले सोच कर सब ठीक बाबू जी चलते हैं हम बन तो टेंशन लेले काम नहीं कर जा सब हां बेटे न हो सब ये कोनी खातिर कमाता ए बाबू पैसा दे ट्यूशन में देवे के बाद सर मांगले बानी ए चुप ना रहबे हैं ट्यूशन के पैसा चाहिए ए तू सरकारी स्कूल में तोनी के दोनों के नाम लिखवा देल बनी तो ट्यूशन कइला के कौन जरूरत बरे पढ़ लिख के जज कलेक्टर ना बन बुलू समझ लो ए जी ओकनी के तो जितना पैसा मांगेला सन उतना रउआ दे देवे नी तनिको देर ना करे नी आ एकनी के कोचिंग के फीस मांगत तारी सन तरवा नहीं देत डांटा तानी डाटी ना बेटा बाड़े सन तो पढ़ लिख लियो सन तो गांव जवार में नाम होई एकनी के का होई एकनी के तो शादी हुई आ चल जैसे अपना घर है एकनी के पढ़ाला बिना कौन काज बा रे बबनी चलो सन हम दे तनी तनी के पैसा जा पैसा दे दे के एकनी के मन बहसा दो हां आपके हुदा मेहरा रुपया ए बाबू इतना रात ले तू लोग कहाँ रह जुग जमाना खराब बा चुप ना रहबू हैं अइले सना तलक शुरू हो गइलू अरे लइका हुआ सन और लड़की थोड़े हुआ सन एकनी के टेंशन ले ले बड़ू रे बेटा जा शर्म कर सन चल टेंशन देते तेरी हैं जाओ ना जा ये का घरवा में मोहकता आ ये दोनों कब के आके सुतल बाड़ा सन बड़ा खराब मोहकता अरे बाप रे बाप ये तो शराब पियले बा यो शराब पियले बा ई सब वहाँ के मन बिगाड़ल हटे अरे का भइल बा हो ए जी का रउआ तो एकनी के मन बिगाड़ के रख देले बनी देखे में शराब पी के आइल बड़ा सन अरे का भइल बा शराबे नु पीले बड़े सन मर्दे नु शराब पियला मर्दे खातिर शराब बनल बा मेहरान थोड़ा पियली सन तारा के बोतल लिया के दी पियबू रउआ से नु बातें कइल बेकार बा बातें कर हैं ए माई कहे उदास बैठे गए हम माई क्या बात बा का कही बबनी तहनी के दोनों भाई रात में शराब पी के आई रहुआ सन आ तोरा बाबूजी के कहमी डांटे के तो उहाँ के हमरे पर खिसिया के पड़ गई हमरा तो बड़ा डर लगता कहीं गलत रास्ता ना अपना लसन यही सोच सोच के हमार मन बड़ा घबराता ए माई तू टेंशन मत ल भगवान चाहिए ना तो सब ठीक हो जाए हाँ माई दीदी ठीक कहतरी सब ठीक हो जाए जवान लड़का सन पर हाथ उठाओ तनी पगला गल बनी
रउआ पगलाइल बानी पियो तो रहबे कइलो वसन आज एगो लड़की के छेड़खानी कइले वसन ऐन वक्त पर हम उजा पहुंच गनिया न त गांव के लोग के मार के कचुमर निकाल देल रही जानलू ई सब राउंड मुड़ी पर चढ़ाइला के नतीजा छूट देला के नतीजा ह ई तो होखई के रहल एकनी के पहिल के गलती पर रउआ डटले रहती त ई दिन आज देखे के ना पड़ी रउआ जैसन मर्द के हमरा अपन पति कहे में शर्म आवता साढ़ जैसन बेटन के छुट्टा छोड़ देले रहनी है अब बेटी सन के चार दीवारी में कैद क के रखले रहनी है ई काजे ने कहां के रीति रिवाज बा ई दोनों के तो हमरा के अपना बेटा कहे में शर्म आवता छूट देला के मतलब ई गलत फायदा उठैला सन ठीक होता लेकिन कि हम पैसा दे के मन बहसा देनी कहीं जात रहसन कुछ ना बोलत रहनी जितना बात कहत रह सही कहत अगर हम एकनी के मन ना बहसौले रहती तो आज हई दिन देखे के ना पड़ी राइट सुनो सन आज के बाद कौनो गलती काम कैला सन हमरा से बुरा करी बुझला सन बोला सन करबा सन बाबूजी हमनी के वजह से रउआ बहुत शर्मिंदा हो गए पड़े लेकिन हमनी के वादा करतनी से आज के बाद हमनी के कोनो ऐसा काम ना करत जौना से रउआ शर्मिंदा हो गए पड़े। हाँ बाबूजी हमने कबो ना पियम के दारू कान भर तनी के ठीक बा हमरा तो हम लोग से ये उम्मीद बा बबली कहीं लोग काल से ट्यूशन जी हम लोग के पूरा खर्चा हम दिन कोनो प्रकार के भेदभाव ना करें चलो घर चलो भाई देखिए हमने की वीडियो बनौनी है सुन बेटा बेटी में फर्क क्यों यानी कि बेटा बेटी एक समान हमनी के माने के चाहिए लेकिन समाज में हमनी के देख रहा बन कि भाई अगर बेटा जन्मता तो लोग डीजे यानी अनेकों प्रकार के उत्सव मनावता खुशी मना रहा बा लेकिन वही जाग अगर बेटी जन्म ले लेती तो लोग मुँह लटका के बैठ जाता पूछल जाता का भइल बा तो बेटी भइल भाई बेटी या बेटा में फर्क अगर हुआ समझ डालतानी तो समाज में हमनी के ऐसा एक दिन देखे के पड़ी जौन कि कितना लड़का और मान ली कि लोग का करता कि भ्रूण हत्या करता तो भ्रूण हत्या कहला से ऐसा एगो समय आ जाए कि एगो लड़की पर 10 गो लड़का हो जाए तो ना जब लड़किए ना रही तो लड़का फिर हमनी के समाज या हमनी के वंश कैसे चली तो देखी लड़का आ लड़की कोनो जन्म सन एक समान मानी तब हमनी के समाज के हमनी के देश के विकास हुई। जय जवान जय भीम। बेटी पढ़ाओ और बेटी